जय बाबा री। तो आज अपोरे पैदल यात्रा रो है तीसरो दिन। तो आपे पाणी बीजा पिए ने एकदम वेगा रेडी रेड। जड़े अपोरे नाश्ता री तैयारी चालू थी। तो आज रो नाश्तो वेगो अपोरे तैयार। नाश्ता रे में वणियोड़ा था आज ओपीट। तो मैं फटाफट पेट पूजा करने पासा वेगा रवाने। तो थोड़ाक धके आया ने टाबरिया मने पाणी में उबा उबा करता था जय बाबा री। तो मैं इणो ने कीधी जय बाबा री। और आज तावड़ो इतो पड़े रियो है कि पूछो ही मती। सब जणा आपरे दुबई वाला शेख बणियोड़ा फिरे रिया है। और गर्मी घणी आती तो मैं सब जणा एक एक पीदो नारियल पाणी। वणु मारो काळजो वेगो एकदम ठाडो। और नारियल पाणी पीने आपे हो गया पासा रवाने। और वसे रस्ता में एक मस्त डीजे मळियो तो मैं हैंग जणा कीधो एक एक मस्त डांस। जड़े अपोरे वेगी बेपारा री टाइम, तो आज बेपारा में खाटी चार में रोटी चूरने खादी। पसे आपे घंटो भर आराम करने आपे वेगा पासा रवाने। ने आज अपोरे टेकियोड़ी खाटी सा तो जको अतरो दोरा हाली जी रियो के पूछो ही मती। जियो तियो करने आपे कीधा 10 किलोमीटर पार ने थोड़ी देर वरे कीधो आराम। पसे आया एक गुल्फी वाला बा जको हैंग जणा बा पाड़ू एक एक खादी गुल्फी। पसे आपे रात रा एक डीजे माथे वरे कीधो थोड़ी देर डांस। पसे आपे रात रा खाणो बीजो जीम ने लीधी नींद। तो अपोरो ब्लॉग दा हो तो या तो कमेंट में टेकजो जय बाबा री और अपोरे पेज ने फॉलो जरूर कर दीजो।